आप मन ला प्राइस बतात हों एकर। कृष्णा वस्त्रालय, जहाँ सीजी गेटअप पूरा मिलही आप मन ला। और कृष्णा वस्त्रालय। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया व्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाहू। अउ संगवारी हो, आज हमन जावत हन, कहाँ जावत हन तेला तो आप मन व्लॉग में देखो और थंबनेल के माध्यम से आप मन देख ही चुके हो कि मैं कहाँ जात हों। ठीक है, तो आप मन बने रहो संगवारी हो। मैं जात हों उतई काम से, ठीक है, का का लेने हो, कुछ सामान ले बर जात हन संगवारी हो, वो आप मन ला दिखाबो। अउ ए मन भी गाँव जावत हे। ये दे मम्मी मन ह, ये मन जावत हे कोड़िया सगाई में, अउ हमन जात हन उतई कोई सामान ले बर। तो संगवारी हो, काकर घर जात हन तेला दिखाहूँ आप मन ला व्लॉग में, ठीक है, आप मन बने रहो व्लॉग में। संगवारी हो, फाइनली हमन जिहाँ आना रहिस वहाँ आ चुके हन, लेकिन अभी आत हे लोकेशन, अभी हमन छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति कर हन, अउ एकर मोर बहिनी आत हे बोलत हे, अब कदे कर हे पता नहीं। अउ मोर भाई, हमन भटकत भटकत आत हन रस्ता न रे। मैं सब जानथों बेटा, ते ह अउ बोलत हे। संगवारी हो, एक बार पूछ लेना ज्यादा जरूरी थे, है नी? कदे कर हे मोर बहिनी पता नहीं, आत हे। आ चुके हों संगवारी हो इहाँ, लेकिन ना कदे कर हे पता नहीं। देखो ना, हमन चौक में खड़े हन अपन गाड़ी पकड़ के। चलो अब आगे तो संगवारी हो, हमन आ गए हन फाइनली मौसी के यहाँ, और आप मन देख सकते हो, ये हरे मौसी के घर। ये हरे हमर मौसी के बेटी विभा व्लॉगर। एकर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। का हरे तोर चैनल के नाम? मोर चैनल के नाम हरे विभा साहू सीजी व्लॉग, अउ मोर इंस्टाग्राम के हरे विभा साहू। तेला नहीं सब्सक्राइब कर दो, फॉलो कर दो। हाँ संगवारी हो, सपोर्ट करहू एहू ला। अउ अभी हमन जात हन सामान ले बर, अउ ये हमर मौसी हरे। तो चलो संगवारी हो, चलथन। अब आप मन ला मोर गाड़ी दिखात हूँ। ये हरे मोर गाड़ी, इही में आहन संगवारी हो, मोर नो हरे, काकरो से मांग के आहन हमन ह, गरीब आदमी। ठीक है, तो एदे आत हे वे विभा ह। चाबी देना, तुमन एमे जाओ ना। ए मोर भाई चलाबे, ए ले रे, ए ले। विभा मोर बैठा के। चलो संगवारी हो, एदे आत हे विभा। का चीज के हमन घूमू जात हन संगवारी हो। अब मैं ह नी स्कूटी नी एकदम डर्रा डर्रा चलातो जाने। शुरू शुरू में डर चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, आप मन ला वहाँ जाके मिलथन, हमन का ले बर आहन, तेला आप मन ला व्लॉग में दिखाहूँ। चलो। हमन आ गे हमन ले बर सामान। कौन गाँव है बस? हमन उतई आहन संगवारी हो, और कति जाना है एती? यहाँ जाना है संगवारी हो। ये शॉप में हमन ह पहली आ चुके हैं शायद। अम्बे के ऊपर नीचे ले रे? नहीं, ये कृष्णा वस्त्रालय है। अच्छा, चलो संगवारी, संगवारी हमन आ हमन ना साड़ी खरीदे बर आए हवन। ये साड़ी ना हमन ला बहुत प्यारा लगत हवे, कपड़ा भी क्वालिटी ना बहुत अच्छा हवे। और जे जे मन ला लेना होही ना, ओमन कृष्णा दुकान में आ जाओ, कृष्णा वस्त्रालय उतई है। यहाँ आ सकथो मन ह, यहाँ छत्तीसगढ़ के हर चीज, हर वेशभूषा मिलही आप मन ला, तो यहाँ उतई में आ सकथो। अभी तो हमन ले बर आए हवन फिलहाल। तो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में, दिखाथन अउ का का लेने वाला है। तो संगवारी हो, हमन आहन कृष्णा वस्त्रालय है ना? कृष्णा वस्त्रालय उतई। संगवारी हो, कृष्णा वस्त्रालय, जहाँ सीजी गेटअप पूरा मिलही आप मन ला। और कृष्णा वस्त्रालय उतई मा हन हमन ह। और ए वाले साड़ी ला हमन फाइनल करत हन। एकर कलर अच्छा लगत हे, एक ठो अउ हे यहाँ पास ना, वो कलर ह थोड़ा से फेड लगत हे। हाँ, मेहंदी कलर लगत हे, और ये ज्यादा अच्छा लगत हे। आप मन कमेंट में बताहू कौन से अच्छा लगत हे। अउ आ सकथे यहाँ ले बर, बहुत सुंदर सुंदर मिलथे यहाँ साड़ी मन ह। नया नया पैटर्न के देखो आए हवे। संगवारी हो, मस्त कलर हे, पिंक हे, ग्रीन हे, एती अलग लाइनिंग साड़ी, एक साड़ी हरे ना ये भी? हाँ, साड़ी हरे, हाँ। अलग अलग हे संगवारी हो, ये दीदी। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, आप मन आगे दिखाथन आप मन ला। अभी हमन सीजी वेशभूषा, ठीक है। संगवारी हो, देखो यहाँ एक है रुपया माला, एक है रुपया माला है। ये हरे संगवारी हो रुपया माला और ये भी हरे ना? हाँ, ये रुपया माला है, पहुंची है, ये साइड। पहुंची। करधन हवे, मतलब हर चीज यहाँ मिल हर चीज है संगवारी हो। देखो यहाँ अरे, माथा पट्टी, कलगी बोलथे ला। कलगी बोलथे ला। कलगी ये नो हरे, माथा पट्टी हरे। माथा पट्टी। चलो संगवारी हो, देखो पहिन के देखत हे मयंक हा। ना, दोनों झन पहिन पहिन के देखत हे, देखत हे। रुद्रा लिखान कैसे बने? जना मन वही ला लेना है बिट्टू ला। ये ज्यादा छोटे हो जाए। 320 वाला सिलाई दे और संगवारी हो, देखो यहाँ मस्त सब चीज हवे। छोटे हो जाए। ये मन ले चुके हन पूरा सामान। आ ये बिल कतना खोज दिखा, 970 रुपया के बिल होहे संगवारी हो। इतना सब चीज ले है। बड़े महंगा मिलता है। नहीं, ये भैया के पास आना संगवारी हो, सब झन यहाँ बहुत सस्ता मिलथे। हमन जितना प्राइस सोच के आए रहे, ओकर से सस्ता मिलथे। ये कम में मिलता है। नहीं, हमन सोचे रहन वैसे कम मिली सब। हाँ, हाँ। सिक्का कहाँ से ना? फाइनली ले रहे हैं सब सामान ला हमन। और ये वाले कृष्णा जींस हाउस करके है, यहाँ पास आप मन ला मिलही। ये उतई के लोकेशन है, बाजार चौक से सीधा यहाँ पास आना है आप मन ला। और ले डरे हन, दिखत नहीं है। हमन घर जात हन संगवारी हो, हमन ह पूरा ले चुके हवन ना। ले चुके हैं संगवारी हो, आप मन ला अच्छा से घर में दिखाहूँ। तो दादा गाय आवत है। चलो संगवारी हो, चलथन घर, अउ हमन ला कहीं भी जाना है, तो आप मन ह बने रहो। संगवारी हो, देखो हमन ले डरे हन। बढ़िया सस्ता पड़े। मस्त सुंदर। आप मन ला प्राइस बतात हों, एकर 440 रुपया के साड़ी पड़िस हे, 550 बोलत रहिस हे, अउ ये हरे 50 रुपया के, अउ ये ह 250। पड़े हवे, हाँ। अब ये पड़े हवे 150। ये माला 150 पड़िस हे। ये माथा पट्टी हरे 80 रुपया। कौड़ी महंगा रहिथे ना। सूता 250-300 मिलथे सूता ह। तभी काम चलाए बर ले हो, बाद में लूहूँ। काम चलाए बर करके। टोटल कतका होइस हे? 970। सस्ता मिल गे। मिल गे हे, सस्ता मिल गे, हाँ। सस्ता मिल गे संगवारी हो, हमन सोचे रहेन 1500, ये बोले रहिस मोला 1500 मिल जाही कहिके। टारगेट बना के गे रहेन 1500। लेकिन 1000 में मिल गे, मैं खुश हूँ। 30 रुपये बच गे मैं भी। 40 वाला तो होता है।